स्वागत बा रउआ लोगन के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कइल जाओ भोजपुरी के ताजा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। पहिलका खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर गाना मीठा मीठा बथे कमरिया फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के दर्शक लोग खूब पसंद कर रहल बाड़े और ये गाना के 17 घंटा में 2 मिलियन यानी 20 लाख से ज्यादा बार देखल जा चुकल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकीले। दूसरा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी जादव के ओर से, जिनकर गाना नचनिया भतार फुल ऑडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकीले। तीसरा खबर निकल के आ रहल बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना अचारवा धके रोए फुल वीडियो सॉन्ग अंकुश राजा ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकीले। चौथा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता समर सिंह व कविता जादव के ओर से, जिनकर गाना दूसर राख ल मेहरिया फुल वीडियो सॉन्ग समर सिंह ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकीले। पांचवा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ और आम्रपाली दुबे के ओर से, जिनकर फिल्म निरहुआ हिंदुस्तानी के एगो छोटा सा वीडियो क्लिप निरहुआ म्यूजिक वर्ल्ड के यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के 162 मिलियन यानी 16 करोड़ 20 लाख से ज्यादा बार देखल जा चुकल बा, आप सभी चाही तो जाके देख सकीले। छठा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर आप सभी के बीच बहुत ही धमाकेदार बहुत जल्द आदिशक्ति फिल्म से गाना आवे वाला बा, जौना के आज या कल रिलीज कइल जाए। ये गाना के लिखले बड़े अखिलेश कश्यप जी, जौन की से पहले लहंगा लखनऊआ भतीजा के मौसी जिंदाबाद और भी सुपरहिट गाना के लिखले बड़े। तो कमेंट में बताएं कि आप लोग में से कितना लोग ये गाना के इंतजार कर रहल बा। सातवां और आज के आखिरी खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट गायिका अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना दिल्ली शहर के सिकड़ी फुल वीडियो सॉन्ग वे म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी जाके देख सकीले। तो आज के वीडियो में बस इतना ही। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर आप सभी के वीडियो अच्छा लगल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी और चैनल के सब्सक्राइब कर ली।